जय छत्तीसगढ़। जम्मो संगवारी मन, त संगवारी हो, कइसे हा? स्वस्थ हा, मस्त हा? कमेंट करके जरूर बता। अउ संगवारी हो, महूँ स्वस्थ हूँ, मस्त हूँ। संगवारी, अभी हो गए शाम के टाइम, त दिया बत्ती बत्ती सब हमर घर जल चुके हे। अउ अभी खाना बनाए के तैयारी चलत हे संगवारी हो। तो मैं अभी मतलब जे मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहिस होही ना, ते मन ला पता होही कि मोर पापा के तबीयत अभी खराब रहिस थोड़ा से। तो अभी हमारे घर में सिर्फ सादा सब्जी ही बनथे, दाल बस, अउ कुछ सब्जी के भुंजिया उंजिया बन गए तो बन गए, तो फिर हमन अचार के साथ ही खा लेथन। तो हमारे घर सब्जी बचे हे रहिथे संगवारी हो। तो मैं है ना अभी मुर्रा वाला जो बनाथे नी मिक्सचर, वैसी बनात हूँ। देख सकत हव कढ़ाई में अभी फल्ली दाना डाल चुके हूँ, ओला थोड़ा सा तेल में फ्राई कर लेथन तो अच्छा लगथे। हाथ पता है संगवारी हो, ऐसे मोबाइल में रखे रही तो हाथ में दे दे बहुत ज़्यादा दर्द करथे। तो चला एला हमन ह भूंज लेथन, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलथन। अउ लेड़ेंग पेड़ेंग कैमरा लेती सेती पकड़त रहिथन। ठीक है संगवारी, चला आप मन बैक कैमरा। देख सकत हो संगवारी हो, बना, ये ह भुंजात हे अभी। एते का थोड़ा सा आऊ हमन होए देबोन तो ज़्यादा ही अच्छा लगे। सूखा मिर्चा भी डालत हे, कति पकड़े हो मीठा नींबू पत्ती, ताकि थोड़ा सा भी हो जी ना तो थोड़ा टेस्ट बढ़ जाए। कुछ भी चीज़ बनावे तो थोड़ा सा अच्छा से बनाना चाहिए ना। थोड़ा सा और भून लेते हैं। काला काला कर देते हैं। बाकी पत्ती भी डाल चुके हैं, थोड़ा अच्छा से भून देते हैं, अच्छा लगता है, थोड़ा ब्लैक होने देते हैं। त संगवारी हो, मैं ना, एमा ना नीचे में तेल बचिस ना, तेमा हल्का से नमक, मिर्ची, हल्दी, धनिया पाउडर डाल चुके हैं। एला हमन अच्छा से चलाबोन, एकदम मस्त अच्छा से चलाबोन, मतलब पूरा मिक्स हो जाए, है ना। तो चला देखथन, पता नहीं कैसे बनही। फर्स्ट टाइम ही एक्सपीरियंस करके बनात हूँ, मतलब मैं भी कोई दूसर के देख के बनात हूँ। तो चला, एला खोथन अच्छा से ना, ऐसे बात करत करत नहीं खो सकन। का लाए हस पापा? आज 1 तारीख है, सब्जी मन कतना महंगा है। हाँ, टमाटर 10 रुपये किलो, पत्ता गोभी लाए हस, अउ कुछ नहीं लाए हस। संगवारी हो, ए हा जो मोर ब्लॉग वीडियो बनत हे, तेन नेक्स्ट डे के। तो अभी मैं हा ना संगवारी हो रोटी बनात हूँ, तो तवा भी मोर गरम हो चुके हे, देख सकत हो। तो चला बैक कैमरा में बने रहा मोर ब्लॉग में। आप मन भी चाय पी लेवा। अभी मतलब शाम हो चुके, मतलब रोटी बनात हन ना, तो चाय भी नहीं पिए, तो आप मन भी चाय पियो। मैं दूध वाला चाय नहीं पियो, कहीं के मज़ा नहीं आए। तो ब्लैक वाला चाय पीथन, जो सेहत के लिए अच्छा रहिथे। मस्त बने अदरक डाल के बनाए। बोले ना संगवारी हो, जास लगे ना, तेन अइसे लगथे कि ना मच्छर मारे के मशीन आए। चाय बहुत ठंडा हो गया ना, तभी गटर गट पिया था। तो चला, अभी हमन खाना बैठाते हैं, चावल आवल, भात, दाल, सब्जी बनाते हैं। तो चला संगवारी हो, बना के ही मैं अपना ठीक है संगवारी हो, देख सकत हव, मैं चावल धो चुके हूँ और ज़्यादा नहीं बनाते, अगले मैं रोटी भी बनाए है ना संगवारी हो, तो आज अब गरम होही तो फिर चावल मैं डाल दूँगी। ठीक है। धनिया डाल दीजिए पाउडर में, भूसा भूसा। तो ना संगवारी हो, मैं नमक हल्दी डाल चुके हूँ, टमाटर और मिर्ची भी काटे हैं, तो वो डाल सकत हन। दाल में थोड़ा अच्छा टेस्ट आता है, एकरे नाम से डालथन। कोन कोन मन इसने बनाथा, तेला कमेंट करके बताहा। और थोड़ा सा धनिया पाउडर भी डालथन, एमा टेस्ट अउ अच्छा आथे। आप मन ट्राई करके देखे धनिया पाउडर डाल के, ठीक है। तो चलो संगवारी हो, लगाथन। ए ना संगवारी हो, मोर घर में ना कोकरो से नहीं लगे, सिर्फ मोर से ही लगथे और मोर से ही खुलथे। किचन में मतलब गर्मी के दिन में खाना बनाना बहुत ज़्यादा ही डिफिकल्ट होथे, लेकिन बहुत ज़्यादा ही गर्मी लगत संगवारी हो, इसका तो पसीना ना। फिर कोई नहीं, चला। संगवारी हो, मोर खाना वाना सब चीज़ बन चुके हे और मैं भी एकदम फ्री हूँ। तो संगवारी हो, मैं कुछ मीशो से मंगाए रहे हूँ, देख सकते हैं। एक ठो कुर्ती, मतलब नायरा सूट, बहुत अभी सब ट्रेंडिंग में चलत हे वो वाला। तो संगवारी हो, ये बहुत टाइम के आ चुके हैं, मतलब दोपहर के आ चुके हैं, बट टाइम ही नहीं मिलत रही संगवारी हो अनबॉक्सिंग करके। और मैं बहुत सारा कपड़ा इसे मीशो से, मतलब मीशो से ही शॉपिंग करता हूँ, ताकि मार्केट जाके कौन खरीदे, टाइम पास करे बोल के। तो देखथन, मैं तो खोले भी नहीं रहा, अभी तो आप ही मन के सामने खोलत हूँ। तो संगवारी हो, अच्छा तो लगत हे मोला कुर्ती हा, मतलब नायरा सूट हा, देख सकत हे एकर अस्तर, मतलब डिज़ाइन बने हे, प्यारा भी लगत हे, है ना। और संगवारी हो, साइज बहुत ज़्यादा ही बड़े हो गए, बड़े आ गए। काहे संगवारी, मैं डबल एक्सएल पहनता हूँ, अभी ट्रिपल एक्सएल आ गए हवय, बट कोई नहीं संगवारी हो, टाइट फिटिंग करा लेबो। और देख सकते हैं यहाँ पर सामने पर डिज़ाइन बने हे, है ना, देखना ना। और एती देखो, बहुत ज़्यादा ही घेरा भी है संगवारी हो। और सब देख सकत हो, सूट में पूरा प्रिंट बने बने हे, तो अच्छा लगत हे, बहुत ज़्यादा सुंदर लगत हे ना। देख सकत हो, नीचे में भी डिज़ाइन दिए हे, अच्छा लगत हे। तो संगवारी हो, बस मैं यही बस एक कुर्ती ला ऑर्डर करे रहे हूँ। और बहुत सारा भी मैं ऑर्डर करने वाला हूँ, मतलब कर चुके हूँ, बट उमन भी आने वाले हैं कुछ दिन बाद, तो आप मन ला भी दिखाता हूँ संगवारी हो। देख सकत हो, यहाँ पास भी हाथ के पास भी बॉर्डर बने, वो भी बहुत प्यारा लगत हे, पहने के बाद भी बहुत ज़्यादा सुंदर लगी। तो अब पता नहीं संगवारी हो, कुर्ती ला मैं कब पहनत हूँ, कब का कर, ए संगवारी हो, अब ये कुर्ती पता नहीं मैं कब पहनत हूँ, का करत हूँ, ठीक है। तो जब भी पहना आप मन तो पता चल ही जाही। तो संगवारी हो, पीछे के बैकग्राउंड दिखत ना, तेन ह मतलब मोर दादी और मतलब फोटो रूम रिस ना, तो छज्जा में रखे दिखत रिस संगवारी हो, तो मतलब वापस रखे दिखे बोल के, तो देख सकत ह। तो संगवारी हो, बताहा आप मन कमेंट करके कि आप मन ला कुर्ती कैसे लगिस। मोला बहुत अच्छा लगिस हे। और संगवारी हो, प्राइस भी उतना ज़्यादा के नो है, मतलब लगभग ना 350 के आसपास के ही है संगवारी हो, मतलब 316 या 17 रुपये के, ज़्यादा कुछ महंगा नो है। तो मिडिल क्लास मन इसने पहनथन संगवारी हो, 5-6 हजार के नहीं पहन सकन, है ना। तो चला देख सकत हव मैं कैसे अभी पहने नहीं हो, बट अभी पहनो भी नहीं संगवारी हो, बहुत गर्मी लगत ना, बाद में पहनूँ तो फिर मैं आप मन ला दिखाहूँ। मतलब कभी अपने रात्रि भी आथे ना संगवारी हो तो पहन सकत हूँ, पता नहीं, इसे बहुत सारा कपड़ा है। तो चला संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा, कंटिन्यू मोर साथ जुड़े रहा, ठीक है। अउ मया दुलार बनाए रखे संगवारी हो मोर वीडियो, प्लीज़ बहुत ज़्यादा सपोर्ट करा, जितना हो सके उतना सपोर्ट करा संगवारी हो, ठीक है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।